कलकार देहाती जी बानी ना अतिथि ऊ कहले 1 किलो मिठाई लेकर रहुआ द्वार पर जहिया हम आई रहुआ हमारा द्वार पर 1 किलो मिठाई सिरनी लेके आई तू अतिथि होले ने तरह ही होले ई मंच ह रहुआ दुगोला गावे खातिर बैठल बानी अभी ना कि स्वागत करती दुगोला में ना रहती तो स्वागत करा के आई ना कहते कि बहुत रहुआ करिया बनी देहाती करिया से का भइल बा फिश ना कटी तरह से पूछाइला दुगोला के मंच तो जब दुगोले लेखा पेश आवल जा हमारा के अतिथि बना के एक बार हमारा के माझी पुल के ओने नत कइल जा अरे कलकार के कोनो जिला जाती ना कलकार जहां जाला ओ जेबे के हो जाला जहां के अन खा लेला वही परिवार के हो जाला हमन के गौनिहार है जा हमन के अपन घर द्वार कहां बा और तना निमना घर करत जा तो बरखा बुनी में छिछिया फिरती जा आलू के दाम जानते हैं करबे बेचाता दूसरा खाए के बाद 3 घंटा बरखा में फंस रहा तो बहुत सुंदर गोरका ब्यास से सुन लेनी तब सवार का ब्यास से सुन गौनिहार कोनो लहरा यही खातिर बजावेला कि मन मिजाज मस्त होके गीत संगीत में मन मिजाज हो जा तो परदुमन भाई इतना सुंदर लहरा बजौले है को तने से मन मिजाज हमने को अस्थिर हो गइल बा ना बजल हाँ तो हम ना सुनने जाए हम जन के बजवाइले हो तो जब उन्हें ना बजल थे ने कौन जरूरी बा एगो धुन बजाई सब यूट्यूब चैनल भाई लोग के हमने के स्वागत करब जा लेकिन देखो तनी कि रवा गायकी पर ढेर विश्वास नहीं है बोलला पर ढेर विश्वास करता रवा ये कहता नहीं कि हम केहू के छोड़बे ना करनी रवा कतयो हम तो हमार कान में आवाज रवा जात होई हमारा से जब भी दुगोला होखे तो अपना गायकी पर विश्वास रखनी कैसे कि आप अच्छा गायक बनी हमारा के बोल के ना हमारा के गायकी से दबम तो हमरो खुशी कि चले गो लयदार से भेंट भइल बा छपरा जिला के आन मान शान से भेंट भइल बा बोले के तो बकलोल पागलो बोल दिहस तब का गायक सब ना गाई रवा निमन कहने के गो उभरता हुआ सितारा से आज गौ नहीं बा तो जीवन भर अपना को उभरते समझे के चाहिए जहिया ई समझ जे कि हम टमटमात सितारा हो गइल बानी तो टूट के गिरे लगो आ जहिया ले ई जन्म के हम अब उभरता सितारा बानी तो सीखे के ललक रहे जो ना डाली पर फल लगेला उ डाली के झुके के चाहिए ना तो ऋण देखल है बानी तरनात रहेला चुनकत रहेला फूटत हेलो तो देवी गीत के माने भैया ऐसा के होके के चाहे देवी गीत के माने ही होला साफ सुथरा बाकी बड़ा नाम के नु देवी गीत हो गइल बा ए बड़ा दशहरा के गीत सुनी ना दशहरा के देवी दुर्गा जी के गीत गावे के बात एगो रउआ लवंग के नाम ध दी पूरा गीत में चाहे गो अड़हुल फूल के नाम ध दी भगत जी ओकर बाद में बुलेट डाल दी बुलेट पर जीजा तो दशहरे में बाजी या तक तीर्थ कर मेला में छोला जिलेबी खियावे खातिर लभर के ले जाई मत देवी गीत में चल जा अरे महाराज छठ के गीत गावे के बा और कुछ हो ना एगो ठेकुआ के नाम ध दी बकिया में छुरछुरिया बमवा पड़ाका के नाम ना ध दी तो बहु छठ गीत में बाज जाए बजता कि ना बोलले बस उथनी के नाम ध दे देखो ना पंडलवा के बीचे कोई सेल्फी ना खींचे बुलेट पर जीजा घुमा दो मेला एगो प्रमोद प्रेमी जी अभी हाल ही गौले रहले हैं अगला नवरत्नवा में ये मैया देवी तारा के चढ़ाई गुरही जिलेबी काय खाती हमरा के दे तू लभर एगो है जब रात भर हवन करवाई ऐसा देवी गीत आवता बाकी का करब जैसन देश वैसन भेष गौनिहारों के मजबूरी बा जब निमन के सुनबे ना करी तो गौनिहारो वही में अपन भिरल बड़े जी बाकी गौनिहार के माने है मंटू बाबा ब्याह से भक्ति रस में रहे तो सजिंदो लोग के भक्ति रस में रहे के चाहे इना के हम गाय के गणेश बाबा आई ना लाज के बचाई ना और नीचे से बिंजू मास्टर बजावल चालू कर दे कि कटहर के काट निया रोट भइल फाट के आयावा है बलमुआ मोलायम कर अब हमारा यह नहीं क्या बुझात कि बलमुआ हो कि कुकु हेलो बलमुआ हो कि कुकु हेलो बल कुकुर बैटरी बदला हो निमन करते रे कुकुर हेलो है महाराज देखी भैया कुकुर सुनल नहीं चार हेलो
अरे कुछ कहली हम कहिए के मानम हो कि बलमुआ हो कि कुकुर हो कि कटहर के काटनी और ओठ भई फाट के अनिमन लाइल बरतिया नतिया अखिया मारता कि बेरी बेरी कैसा है रे? अरे वो सब दिमाग दौड़त हो केने केने लेके जाता देहतिया कोई गो गाना है कहीं में फेंक देलस ए बड़ा कंपोज ही है कहाता अनिल भाई के मुड़ी होखो है बिंजू वाला भैया के पेट होखो हाउ भाई के गोड़ होखो आ एक में जोड़ दे तो नया एगो शरीर तैयार हो जाता वही तरी कुछ हुंका में से कुछ हुंका में से कुछ हुंका में से लेके एगो धुन तैयार आदमी कर देता वो करे के कंपोज कहल जाता जैसे ही देखी तो कंपोज बाकी कटहर के काट लियो रोट भइल फाट के आ निमने लाइल बा बरतिया नतिया अखिया मारता आ बेरी बेरी बबड़ी झरता एकर अर्थ बा जी दुआरे बारात लागल बा आ कोनो मेहरारू छत पर से बैंड पार्टी देखतिया आ उ का जाने ओकर पछुआ मरले बा ओठ फाट गइल बा आ तब उ का जाने कौना लंगा गांव से बाराती आइल बा बार बार बबड़ी झरता आंख मारता मौगी सोचते के रे है अभी ओठ फाटल बा त ई दशा बा कहीं निमर रहती तो लड़किया से बियाह ना करके हमरे के लेके चले